नासिन ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं सखर मां जिते जान मोहम्मद महर जे क़त्ल में नामज़द थियल ॿिनि जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। अवां खे अपडेट कयूं पिया सखर मां जिते शहीद सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द थियल ॿिनि जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार कयो आहे। ख़बर अवां खे ॾियूं पिया ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। जान मोहम्मद महर क़त्ल केस के हवाले से बुधाएं पिया क़त्ल केस में नामज़द थियल ॿिनि जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार कयो आहे। सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। बख्श अली उर्फ बख्शू ऐं बाबर महर खे पुलिस गिरफ़्तार कयो आहे। जान मोहम्मद महर क़त्ल केस में नामज़द थियल ॿिनि जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द थियल ॿिनि खे जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। अवां खे ॿुधायूं पिया गिरफ़्तार थियलनि में बख्श उर्फ बख्शू ऐं बाबर महर खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। अपडेट कयूं पिया सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द ॿ जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। पुलिस ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो आहे। अवां खे ॿुधायूं पिया नामज़द थियल ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो। सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे अब्दुल्ला सोलंकी। जी अब्दुल्ला, अपडेट कजो, ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। जी बिल्कुल सबा सीनियर सहाफ़ी सिंध जे बहादुर सहाफ़ी जान मोहम्मद महर जी शहादत वारे मामले जे केस जे हवाले सां सखर पुलिस ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जी दावा करे छॾी आहे। जॾहिं त सखर पुलिस पारां जारी कयल प्रेस रिलीज़ मूजिबि केस में जेको नामज़द थियल ॿ जवाबदार उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे, जंहिंजी सुञाणप बख्श अली उर्फ बख्शू महर वलद गोलो ऐं हुन सां गॾु बाबर महर वलद बख्श अली यानी कि पीउ पुट आहिनि, उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। जॾहिं त जवाबदारनि जे ख़िलाफ़ जेको आहे केस दाख़िल थियल आहे। पुलिस मूजिबि त जवाबदारनि जेको आहे सो हिन क़त्ल में जेको आहे अहम किरदार अदा कयो आहे। जॾहिं त वधीक जांच कई वेंदी ऐं सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जी शहादत जे जेके हवाले सां पुलिस इहो पिणु मौक़िफ़ जारी कयो आहे त मुलविस जेके बि जवाबदार आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। न सिर्फ़ जवाबदार पर हुन सां गॾु जेकी सहूलियतकार आहिनि उन्हनि खे पिणु गिरफ़्तार करण लाइ छापामार कार्रवाई जारी आहे। जॾहिं त हिननि जेके गिरफ़्तार थियल ॿिनि जवाबदारनि खे अदालत पेश कयो वेंदो, जितां जिस्मानी रिमांड वठी वधीक जांच कई वेंदी। जी अब्दुल्ला सोलंकी, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी। अवां खे नाज़रीन ॿुधायूं पिया जवाबदारनि खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। अवां खे ॿुधायूं पिया सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। ॿिनि जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। अवां खे अपडेट कयूं पिया सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द ॿ जवाबदार गिरफ़्तार कया विया। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे चीफ रिपोर्टर वहीद राजपर। जी वहीद, ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। जी केटीन ऐं काविश सखर जे ब्यूरो चीफ शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में जेके नामज़द ॿ जेके जवाबदार आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। गुज़िरियल राति पुलिस छापो हणी करे कार्रवाई कयूं, जंहिंजे नतीजे में ॿ जेके जवाबदार आहिनि जेके FIR में नामज़द ॿ मुलज़िम आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। गिरफ़्तार थियल मुलज़िमनि में बख्श अली उर्फ बख्शू महर वलद गोलो, बाबर महर वलद बख्श अली खे जेको आहे गिरफ़्तार कयो वियो आहे। जेके मुलज़िम गिरफ़्तार थिया आहिनि उन्हनि खे जेको अदालत में पेश कयो वियो आहे, पेश कयो वेंदो ऐं जिस्मानी रिमांड जी जेकी आहे हुन खां इस्तदाद कई वेंदी। हिन वक़्तु जेको आहे सखर पुलिस जे तरफ़ां जेकी पधराई जारी कई वई आहे, हुन में चयो वियो आहे त हिन वक़्तु ताईं जांच जेको आहे जारी आहे। ॿ गिरफ़्तारियूं जेको शहीद जान मोहम्मद महर क़त्ल केस में साम्हूं आयूं आहिनि। अच्छा वहीद, गॾो गॾु हिन हवाले सां ॿुधाईंदा हलो त छा पियो ॿुधायो वञे त ही जवाबदार उहे आहिनि जिन जान मोहम्मद ते फायरिंग कई या ही सिर्फ़ नामज़द कयल FIR में जवाबदार आहिनि? जी FIR में जेके ॿ 7 जेके सहूलियतकार हुया उहे उन मां 2 जेके गिरफ़्तारियूं सखर पुलिस जे तरफ़ां ज़ाहिर कयूं आहिनि। मरकज़ी जेके 6 मुलज़िम आहिनि उनखे अञा ताईं सखर पुलिस जे तरफ़ां गिरफ़्तार न कयो वियो आहे। ही जेके 7 फरियादी जे तरफ़ां करमुल्ला महर जेको शहीद जान मोहम्मद महर जो वॾो भाउ आहे ऐं केस में फरियादी आहे, उन जे तरफ़ां सहूलियतकारनि जे हवाले सां उनखे नामज़द कयो वियो। केस में उन 2 सहूलियतकारनि खे जेको गिरफ़्तार कयो वियो आहे, पर अञा ताईं मरकज़ी मुलज़िम जेके 6 ॼणा आहिनि, कुल 16 जेके मुलज़िम आहिनि दहशतगर्द आहिनि, उहे अञा ताईं उन मां
सिर्फ़ु 2 जेके सहूलियतकार आहिनि उन्हनि जूं गिरफ़्तारियूं थी सघियूं आहिनि। ठीकु आहे वहीद राज पर इन हवाले सां तव्हां खां अपडेट वठण जो सिलसिलो जारी रखंदासीं। नाज़रीन अव्हां खे ॿुधायूं पिया त FIR में नामज़द थियल सहूलियतकारनि ॿिनि सहूलियतकारनि खे हिन वक़्तु पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। अव्हां खे ॿुधायूं पिया गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर शामिल आहिनि। तफ़सील मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे KT न्यूज़ रिपोर्टर अनस कांगरो सां। जी अनस, ॿुधाइजो त पुलिस ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो आहे। FIR में ही नामज़द थियल आहिनि। जी साहब, बिल्कुल शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदार जेके आहिनि उन्हनि खे सखर पुलिस तरफ़ां पारां जेको आहे सो गिरफ़्तार कयो वियो आहे। SSP सखर संघार मलिक मूजिब गिरफ़्तार जवाबदार बख्श अली उर्फ़ बख्शण, जॾहिं त ॿियो मोहम्मद बाबर जेको आहे 2 महर आहिनि, ॿिन्ही खे गिरफ़्तार कयो वियो आहे। 2 जवाबदार जेके आहिनि सो शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में सहूलियतकारीअ वारे इल्ज़ाम में जेके आहिनि सो नामज़द कया विया वारसनि जे तरफ़ां, जंहिं बैदि पुलिस तरफ़ां ॿिन्ही जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। हिन वक़्तु 2 जवाबदार जेके आहिनि सो पुलिस जे जेके आहिनि सो तहवील हेठि आहिनि। SSP सखर जो चवणु आहे त गिरफ़्तार जवाबदारनि खां वधीक जांच जे लाइ खेनि जेको आहे सो सुभाणे सखर जी अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड करे वधीक जेका आहे सो जांच कई वेंदी। शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में अॼु 3 ॾियारे ते सखर पुलिस तरफ़ां 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। जी अनस, छा पियो ॿुधायो वञे, ही उहे जवाबदार आहिनि जिन जान मोहम्मद ते फायरिंग कई या ही सिर्फ़ FIR में ई नामज़द थियल आहिनि? ही जवाबदार FIR में नामज़द आहिनि ऐं हिननि जे मथां जेको आहे सो सहूलियतकारीअ जो इल्ज़ाम आहे त उन्हनि कातिलनि जी जेका आहे सो सहूलियतकारी कई आहे। जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में उहे सहूलियतकार बणिया आहिनि। ठीकु आहे अनस, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी। नासिन अव्हां खे ॿुधायूं पिया त सहूलियतकारीअ जे इल्ज़ाम हेठि हिननि ॿिन्ही जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे जेके FIR में नामज़द थियल आहिनि। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदार गिरफ़्तार कया विया। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। अव्हां खे ॿुधायूं पिया सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो। FIR में संदन नालो सहूलियतकारी जे हवाले सां ॾिनो वियो आहे। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। अव्हां खे ॿुधायूं पिया त सहूलियतकारी जे इल्ज़ाम हेठि 2 जवाबदारनि जो नालो FIR में ॾिनो वियो हो। हिन वक़्तु पुलिस 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो आहे। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। अव्हां खे ॿुधायूं पिया गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। जवाबदारनि खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। अव्हां खे अपडेट कयूं पिया गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। जवाबदारनि खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। अव्हां खे ॿुधायूं पिया सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदार गिरफ़्तार कया विया। FIR में संदन नालो सहूलियतकारीअ जे इल्ज़ाम हेठि ॾिनो वियो आहे। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो। अव्हां खे ॿुधायूं पिया त गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि जिन खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदार गिरफ़्तार कया विया। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। गिरफ़्तार थियलनि खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। अव्हां खे ॿुधायूं पिया 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। अव्हां खे ॿुधायूं पिया ॿुधायो पियो वञे त FIR में 2 जवाबदारनि जो नालो सहूलियतकारीअ जे इल्ज़ाम हेठि ॾिनो वियो आहे। अव्हां खे ॿुधायूं पिया 2 जवाबदार सहूलियतकारीअ में नामज़द थियल आहिनि जिन खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस जो चवणु आहे त 2 जवाबदारनि खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। अव्हां खे ॿुधायूं पिया त हिन वक़्तु 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो आहे। पुलिस जो चवणु आहे त 2 जवाबदारनि खे सहूलियतकारी जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार कयो आहे। 2 जवाबदारनि खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। गिरफ़्तार थियलनि में बख्श अली उर्फ़ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द
ब जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। गिरफ़्तार थियलनि में बख्शली उर्फ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। अव्हां खे ॿुधायूं पिया ॿिन्ही जवाबदारनि जो नालो FIR में सहूलियतकारी जे इल्ज़ाम हेठि ॾिनो वियो। पुलिस हिन वक़्तु ॿिन्ही खे गिरफ़्तार कयो आहे, जॾहिं त पुलिस जो चवणु आहे त अदालत में पेश करे ॿिन्ही जवाबदारनि जे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द ब जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। जवाबदारनि खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। गिरफ़्तार थियलनि में बख्शली उर्फ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द ब जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। अव्हां खे ॿुधायूं पिया ॿिन्ही जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। गिरफ़्तार थियलनि में बख्शली उर्फ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। सीनियर सहाफ़ी शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में नामज़द ब जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। अव्हां खे अपडेट कयूं पिया ॿिन्ही जवाबदारनि खे अदालत में पेश करे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई वेंदी। गिरफ़्तार थियलनि में बख्शली उर्फ बख्शू ऐं बाबर महर शामिल आहिनि। अव्हां खे ॿुधायूं पिया सहूलियतकारी जे इल्ज़ाम हेठि ॿिन्ही जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे।